एक समय में जब हमन नान नान स्कूल में रहेन त रिपोर्टर तो दूरिहा के बात, गांव के सरपंच तक आके नहीं पूछिस कि बेटा का समस्या हे करके। अउ जब इकर पारी आइस त का हे, ओकर बड़ समस्या हे, भीड़ में आके बोलथे मोर समस्या हे। का समस्या हे दाऊ? थोकन खाना सब्जी देते लइका मन ला। हाँ, सही में, सही में। देते ना। थोकन खाना सब्जी देते। थोड़ा सर मैडम मन ला विनती कर दूँ, थोड़ा ज्यादा ज्यादा दिही। बात तो सही बोलिस भाई हा, ये प्रथा तो हमरो दारी चलत आथे। बात उही हे कि एक झन भी कुछु बोल दे त सर हा टूरी मन के आगू में बोड्डी ल खींच के मारे। बस उही पाय के मैं ये बात ला टोटा म दबाए के दबाए रह गेंव। केसर, तोर दिल ह साफ हे, का कुछ कहना चाहत हस? बचपन में मैंने साबुन खाया था। माँ कसम, आज तक दिल साफ है। सबले पहिली तो रिपोर्टर ला चमकाओ, कस वो ते लइका के पढ़ाई लिखाई, ओकर सेटिंग वेटिंग, कपड़ा के, ये सब ला पूछे छोड़ के ते ओकर दिल साफ हे कि नहीं तेला जानना हे। नहीं त हमर मन के दिल में का कुकुर मूत के चल दे हे? अउ ते हर बेटा केसर। माँ कसम, आज तक दिल साफ है। अबे खाए पिए सीधा नीचे जाथे, अगल बगल नहीं। कोन पढ़ाए हे एला? अरे पढ़ाई भी कोन, स्कूल जाही तब। पता नहीं साले साबुन खाए के बाद गांजा मुंह ले निकलिस होही या फिर। अगर तुमन ला पता होही त चैनल ला सब्सक्राइब करके कमेंट जरूर कर दू। अउ अब भी करो सब्सक्राइब, अब भी।